त्रिपुरा के स्कूल कॉलेज में 800 से अधिका छात्र HIV पॉजिटिव पावल गईल बाड़े। जवना में से 47 छात्र के मौत हो चुकल बा। आ रोज 5 से 7 गो नया HIV पॉजिटिव केस के रिपोर्ट मिल रहल बा। ई आंकड़ा 220 स्कूल अवूरी 24 कॉलेज से लिहल गईल बा। HIV के इतना फैलाव देख के छात्र बहुत डेरा गईल बाड़े। अवूरी बहुत बच्चा उच्च शिक्षा खाती देश के अवूरी राज्य में चल गईल बाड़े। कई गो छात्र जवना में HIV एड्स पहले ही से फैल चुकल बा, उहो पढ़ाई खातिर बाहर निकलल बाड़े। ई आंकड़ा TSACS यानी त्रिपुरा राज्य एड्स नियंत्रण सोसाइटी द्वारा दिहल गईल बा। त्रिपुरा सरकार के कहनाम बा कि आंकड़ा लगभग 17 साल के रिकॉर्ड बा, यानी कि एकर गणना अप्रैल 2007 से मई 2024 तक भइल बा। HIV एड्स के संक्रमण के पहला कारण HIV संक्रमित व्यक्ति के संगे यौन संपर्क होखेला। बाकी सब विद्यार्थी हवे तका ई सब में शामिल रहले ना। ई विद्यार्थी नशा लेत रहले, उहो इंजेक्शन वाला नशा। अईसना में छात्र नशा के सेवन नईखन कईले, सिरिंज के माध्यम से खून में इंजेक्शन देले बाड़े। एके सुई के इस्तेमाल करे वाला सगरी विद्यार्थियन के HIV पॉजिटिव पावल गईल, काहे कि HIV वायरस खून के माध्यम से राउर शरीर के संचारित अवूरी संक्रमित करेला। शोध से इहो पता चलल बा कि लगभग ए छात्र के माता पिता सरकारी नौकरी में रहले अवूरी बिना इस समझले चाहे जान ले कि उनकर बच्चा नशा शुरू कर देले बा, वो अपना बच्चा के इच्छा पूरा करे के बारे में ज्यादा ना सोच ले। जवना के नतीजा आज भी हमनी के सबके सोझा बा। अभी तक त्रिपुरा में कुल 8,729 सक्रिय HIV केस दर्ज भइल बा, जवना में सिर्फ छात्र ना बालक बाकी प्रोफेशनल लोग भी शामिल बाड़े। कुल में से 5,674 मरीज अभी जिंदा बाड़े, जवना में 4,570 पुरुष, 1,103 महिला अवूरी एक ट्रांसजेंडर शामिल बाड़े। सरकार HIV पॉजिटिव सब मरीज के मुफ्त में एंटी रेट्रोवायरल इलाज ART दे रहल बिया। HIV एड्स के एकमात्र इलाज ART हा, जवना में दवाई के संयोजन के इस्तेमाल कईल जाला, जवना से वायरस के बढ़े में कमी आवेला। अवूरी राउर प्रतिरक्षा प्रणाली के भी बचावल जाला, जवना से HIV एड्स के बढ़े में कमी आवेला। काउंसलिंग और रिहेबिलिटेशन के भी व्यवस्था कईल जा रहल बा, ताकि HIV के संक्रमण कम हो सके आ सब्सटेंस यूज के प्रबंधन भी हो सके।